अस्सलाम वालेकुम दोस्तों, अज असी पहुता आयूँ कारूंझर जे जबलन ते। कारूंझर सिंध जो कि मशहूर माग मकान है। जी असो नारो भी होंदो आ सिंधिन जो त कारूंझर का कशमोर ताईं, यानी सिंध जो ही आखिरी पासो है। थरपारकर का थरपारकर इलाके जो नालो आ, ज़िले जो नालो ना है। यानी ज़िलो थरपारकर पर उन जो शहर प्रॉपर थरपारकर के नाले से ना है। इन जे करे ही आहे कारूंझर जो पहाड़, जो थरपारकर जो हेडक्वार्टर शहर है वो मिठी है। उन 134 किलोमीटर ते है नंगर पारकर। ये नंगर पारकर तालके जो हिस्सो है। एक माग मकान है, इंतहाई खूबसूरत। इन जबल जो ॾेख है, इन में जो पत्थर है वो पंहिंजा हिते एक मुनफरद है। मुनफरद कड़े हिसाब से है जो ही तुम ॾिसंदो, इन में इन जो कलर आ वो प्योरली माना गाढ़ो आ। जो मार्बल ठाहिण में यूज़ थींदो आहे। ये टोटली माना ये समझो तुम इन मां मार्बल जो आ सो मटीरियल ठाहे सको था, ॾिस सको था। टोटल ही जो माना गाढ़ो आ, गाढ़े कलर में है। वड्डो जबल जो सिलसिलो आ, वड्डो एकड़ो माउंटेन आ, हे ॾिसी सको था। हिते उनके सिंध गवर्नमेंट एक टूर पार्ट भी करे ठाहियो आ, जे माण्हू अचन ऐं हिन इलाइक़े मां लुत्फ़अंदोज़ थियन ऐं ॾिसन, इंजॉय कन। सो अॼु असां भी पंहिंजे दोस्तन सां गॾु टूर ठाहे ऐं हूअं ॿुधंदा हुआसीं, पर अॼु बाक़ाइदा सां ॾिसण निकितासीं ऐं उन जगह ते बिल्कुलु बीठा आहियूं। दोस्तों तव्हां ॾिसो पिया, वड्डो मुनफरद मक़ाम है। जॾहिं हिते बरसात थींदी आ त हितां जा लोकल माण्हू ॿुधाइनि था त एॾो त हिन जो ख़ूबसूरत मंज़र हूंदो आ जो यूरोप जी भी हद न आहे। इन जे करे तव्हां भी जॾहिं अचो त बिल्कुलु डायरेक्ट तव्हां मिठी शहर में अची सको था। उन खां पोइ नंगर पारकर है। जेकॾहिं तव्हांखे पंहिंजी सवारी आहे त पंहिंजी सवारी ते तव्हां अची सको था। जेकॾहिं को वैन वग़ैरह या करायो था त उन में भी तव्हां अची सको था। साम्हूं ॾिसो था बुलंद बाला पहाड़ आहिनि, तमामु ताक़तवर, इंतहाई खूबसूरत भी आहिनि। ये असांजा दोस्त आहिनि जेके असां सां गॾु कंपनी में आहिनि। सभई घुमी रहिया आहिनि, एंजॉय करे रहिया आहिनि।